सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले हस्मिन सन्धिति कुरु। এইভাবে উঠা কর। ओम कुरुक्षेत्रे वया गंगा प्रभास पुष्कराणि च पुण्यानि पुण्यतानि तीर्थानि पूजा काले भवन्ति। ओम सद्दपातक संहन्ति सद्द दुख विनाशिनी सुखदा मुख्यदा गंगा गंगैव परमांगतिम। ओम एते गंधपुष्पे ओम गंगाय नमो एते गंधपुष्पे ओम जमुनाय नमो एते गंधपुष्पे ओम सं सरस्वत्यै नमो ओम सर्वतीर्थ जलेभ्यो नमो। ओम एते गंधपुष्पे ओम गंगा जले समर्पयामि मम मनसा देव्यै नमः। चंदन ओम गंधधारा दुराधर्षं नित्य पुष्ट्यं परिस्थिनिं ईश्वरीं सर्वभूतानां त्वामिहोप हवये श्रियं। ओम चंदन वंदने नित्य पवित्र पापनाशनम अपदाहरते नित्य लक्ष्मी वस्तु सर्वदा। ओम गंधधारा दुराधर्षं नित्य पुष्ट्यं परिस्थिनिं ईश्वरीं सर्वभूतानां त्वामिहोप हवये श्रियं। चंदन उठाई फूलगुला तो दे हाथा करे उठा एरकम करे हाथा उठा एमনি दिरे আর ফুলগুলো দে। और बंगे तैभो गंधादिभ्यो नमो बंगे तैभो गंधादिभ्यो नमो एते गंधपुष्पे गंधादिभ्यो नमो एते गंधपुष्पे एतत् अधिपतये देवाय विष्णुभ्यो नमो तत्सम्प्रदानाय मंगमनसा दिभ्यो नमः। पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्प सम्भवे पुष्प चावकीर्णे हुं फट स्वाहा। एक फुल दुटा हाथे घास नाक पे संग पेछो दिके फेले दे। साइड करे सप्ते कमलासनाय नमः। छोटे छोटे फूल दे। आधार सप्ते कमलासनाय नमः। ओम पृथिव्यै नमः ओम अनंताय नमः। एखान हाथ दे बाँ हाँ डाइन हाथ एक फुल दे। ओम नमो कमलासनाय नमः एखान दे। ओम अश्य आसन मंत्रस्य मेरुपृष्ठे ऋषि शुक्लं छंदो कूर्म देवता आसने उपवेशने विनियोग आच्छादन करो। এইভাবে आच्छादन ওই ফুলটা যখন দিয়েছে এইভাবে দুটো হাত কর। हाँ ডাইন হাত উপর কর ডাইন হাত हाँ। ओम पृथ्वी दिट्टा धीतलोका সরিষা আছে সরিষা দুটি এটা তো চললে ये तो लिखा भी नहीं ওই আগে লিস্ট পাই গেছি আমার কাছে তারা বলে আমরা সব আগলা সালাডটাই আইনিছি। हां তাই আগে বেটে আগলা বারে আমি লিখে দেব না তো এরকমই চাই। হ্যাঁ এরকমই চাই ঘুরা ঘুরা दूसरा টাইপ से না করে না তো জনটা বটে নিয়ম সাইড তো করতে হবে মন্ত্রটা তো ওইটাই বলছি ওইটা লেকিন যেমন যে ইস বারটা করলি এরকমই করলি বাদ তো শুন এখন বটে এই যে আরওয়া চালটা দিলি না এখানে সরিষা দিবার বটে মন্ত্রটা তো ওইটাই বটে মন্ত্রটা তো আমাকে বলতেই হবে বাদটা বুঝছিস। তো আগেলা সালে সরিষাই নিয়ে আসবি সরিষা নাই ওই জন্য আরওয়া চাল দিয়ে ওটা চালাই দিয়েছি জন জিনিসটা না থাকে সেটা আরওয়া চাল দিয়ে পুরা করতে হয়। চল ओम अपस्पन्तु ते भूता ए भूता भूमि हाँ